10% ऑफ हे, 30 रुपया मार्केट में रेट हे, तो 20 रुपया में बेच देबो। एला भेजवात हूँ मैं अभी पार्सल, अभी पहली से ऑर्डर बुकिंग हो गइस हे संगवारी हो एकर। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन ला, आशा करत हूँ आप मन सब बढ़िया हो, हम मन बढ़िया हन। अउ हमर मैडम जी भी बढ़िया हे। आप मन ओखरे से गोठ बात करो। ये देखो, तो संगवारी हो, आज कुछ बोलने वाला हे। पहले तो फिलहाल जय जोहार बोली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। हाँ, तो आज का दिखाने वाला हे आज आप मन ला वीडियो में, बिल्कुल मतलब आप मन ला बस दिखात हन, लास्ट में बताबो कि का बनात हन। आप मन फिलहाल देख लो कि का का तैयारी चलत हे। तो ये देखो, ये का हे? ये मैदा। ये मैदा हे। अउ ये देखो, ये दिखत नहीं हे आप मन ला। ये दे चार ठो रोटी बन गे हे, लेकिन मैदा के, चावल आटा के नो हे ना। का बनही? एकर का बन सकथे, आप मन सोच के बताओ। सोच के बताओ। वैसे भी थंबनेल में देख के जान डरहू आप मन, टाइटल देख के जान डरहू आप मन, फिर भी आप मन ला सस्पेंस रखथन वीडियो में, तो वीडियो में बने रहो संगवारी हो। तो अभी ये ह अउ चार पांच ठो आटा अउ बन जाही ये ह। ये देखो, एक मैदा गूंदत हे ये ह, अउ एती बर का का तैयारी करे हे, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। तो संगवारी हो, देखो का बोलत हे, एला थोड़ा से भून के डालहूँ बोलत हे। ये हरे बंधी भाजी, और ये रखे हे सॉस, और ये प्याज भी कटिंग होके तैयार हे, और ये तावा रख चुके हे गैस चूल्हा में। मतलब फिलहाल सब चीज रेडी हे, बस अभी का बनाही, एकर का बनही, तो एला आप मन वीडियो में बने रहो, तभी समझ आही आप मन ला लास्ट में कि का बनत हे ये। तो ये जो भी बनात हस तेहा, तो एकर पहली बार बनात हस कि कभी अउ बना चुके हस? पहली बार। पहली बार बनात हस। तो कैसे तोला, पहली बार में? मतलब तोला कैसे आइडिया आइस कि एला बनाना चाहिए? ऐसे सोचत हूँ कि कैसे बनात हूँ। अच्छा, तो संगवारी हो, जो भी बना के देखथन कि का बनही एखर। तो संगवारी हो, जो भी बनात हे ना, तो मार्केट में ना, मतलब 20 से 30 रुपया, 25 से 30 रुपया अभी रेट चलत हे। और एकर साथ में अउ कुछ डालही ये ह, मतलब सेके के समय, तो आप मन ला वीडियो में पता चल जही। जब वीडियो में पूरा बने रहू तभी पता चलही भाई कि का बनत हे तेन ह। तो देख, वीडियो में बने रहो, तो मिलथन आगे तैयारी करते हुए। तो देखो संगवारी हो, ये ह डालत हे अभी प्याज भूनत हे, ओकर बाद ये बंधी भाजी ला थोड़ा से हल्का कच्चा पकाही एला, और ये तवा में एक पहला पराठा डल चुके हे, एला हल्का सेके के बाद निकालही। तो देखथन का बनथे आज। आप मन एकदम उत्सुक हो ना संगवारी हो कि का बनात हे, तो वीडियो में बने रहो। भैया कहाँ है? पैरदान ला देने होती, काल लेता से। मैं कहाँ पैरदान ला ले गया? तो देखो संगवारी हो, कैसन भड़कते काम भी करवाथे और भड़कथे घलो। इतना मजा नहीं है। खसकत खसकत वहाती लेगत थी। एला इतना सारा प्याज डाले हे, समझ नहीं आए का बनाही ये। तो ठीक है, वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, देखो, एदे मैं ला डरे हूँ अभी अंडा। अभी हा का बनाही, देखत रहो। ये तो एकदम मोला ऐसे लगत हे कि एक्सपेरिमेंट करत हे, मार्केट अउ घर में ना एक्सपेरिमेंट करत हे। मतलब मार्केट ला आज टक्कर देने वाला हे, मतलब एखर लिए ना फिर दुकान खोलबो। कैसे दुकान चलाबे? नहीं चला। अगर अच्छा स्वाद अच्छा आही ना, पूरा मार्केट में से स्वाद आही तो बिल्कुल एखर लिए ना मार्केट में एखर लिए दुकान लगाबो संगवारी हो। एला बनाबो बावर्ची। बावर्ची मतलब जानथो ना, जो खाना बनाथे ओला बोलथे। तो अभी बंधी भाजी ला भी भून ले हे। और के ठन रोटी बन गया अभी? एक। अभी एक ठो बने, सेकंड वाला अभी वो भी तवा में रखा है संगवारी हो। तो वीडियो में बने रहो, एकदम बहुत इंटरेस्टिंग होने वाला है आज के वीडियो ह। एकदम जबरदस्त जानकारी मिलही आप मन ला। और जेन थंबनेल ला देख के समझ गए हो, तेन तो समझ गए हो कि का बनत हे। बाकी वीडियो ला पूरा देख के ही जाहू संगवारी हो, काबर के वीडियो भी बनाथन, इतना मेहनत करथन, इतना वीडियो एडिटिंग करथन, थंबनेल बनाथन, तो आप मन वीडियो ला थोड़ा देख ले करो संगवारी हो, थोड़ा का पूरा देखे करो। भले लाइक कमेंट मत करो तो मत करो, लेकिन वीडियो ला पूरा देखे करो संगवारी हो। करो और सीखू भी का बनावत हन इहाँ। वैसे तो ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो। जब अंडा ला जब डालही ना, तब आप मन ला दिखाहूँ। बता दिस पहले। हाँ, अरे तो अंडा ला हो तो दिखाओ, तो अंडा ला देखी ना, देख डरे हे अंडा ला। तो फिर देखथन संगवारी हो कि का बनथे। रोटी बन गई, रोटी। संगवारी हो देखो, संगवारी हो देखो, चालू हो गे। ये दे बस पहला चालू करत हूँ। अभी मैं गैस चूल्हा चालू कर लेत हूँ, है ना। अब ओकर बाद ओकर बाद मैं अंडा ला अच्छा से फेंट लेत हूँ, एमा डाल देत हूँ। इंतजार नहीं करान, बता देत हूँ मैं, हाँ, हमन नहीं, नहीं, नहीं। बताओ कि देख के ही समझ जही। चल, देख के ही समझ जाओ संगवारी हो। मैं डाल लेत हूँ थोड़ा से तेल। ओकर बाद मैं डालत बना रोटी ला अपन रोटी मारा करते। मैं बनाओ संगवारी हो। और हमर डिंकी देख ना, जिबरावत जावत हे। देख ओती कढ़ाई हो जावत हे। अब मैं डाल लेत हूँ थोड़ा से मिर्ची। ओती लइका ला देख। संगवारी हो देख सकते हो, अभी बहुत सारा दे चीला बन के तैयार है। अरे अपन अब समझ गए हो कि का बनाथन हमन ह। एक तरफ चावल भी मढ़ा हन, काबर कि काम जल्दी हो जाए करके, और यहाँ दे सब कटिंग फिटिंग करके रखे हैं। तो चलो अब आप मन ला बता ही देता हूँ, और आप मन तो समझ ही गए हो। ये बनाथन हमन आज घर में अंडा रोल, मार्केट से थोड़ा से कैसे बनथे ओला देखथन, स्वाद में बताबो आप मन ला खाए के बाद। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, खाबो तो बताबो कैसे लगथे स्वाद ह, ठीक है। तो अभी अउ देखू अभी। का देखाबे? अभी अउ देखू, अभी अउ कहाँ, कभी सिंपले बने हे अभी। हाँ, अभी सिंपल बने हे, अभी ओकर बाद में का का डालही, रोल बनाए के समय दिखाबो, ओला आप मन ला दिखाबो। वीडियो में बने रहो। संगवारी हो देख सकते हो, हमार अंडा रोल बन के तैयार हो गए हे, बस एला रोल करना बाकी है संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ। ये देखो, अभी तो ये बन के रेडी है, अब रोल करही एला, मैं बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला, तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये देखो, ये अभी एमा लगात हे केचप, मतलब टमाटर सॉस, और ओमे डालही बंधी। तो मैडम जी भी बतात जाही का का डालत हे तेला। मैं डालत हूँ बंधी, जो भूंजे रहे हूँ, बंधी और प्याज और कच्चा मिर्ची और धनिया और पत्ती धनिया। तो संगवारी हो, घर में दे अइसने अंडा रोल हमन पहली बार बना हन, एक्सपेरिमेंट करे बर। आप मन भी बना सकते हो, 30 रुपया बचत। तो हमन बना हन, के ठो बना हन, सात ठो अंडा रोल बने हे। ज्यादा बने हे। तो देखो, एला ऐसे रोल करही। बेचे बर जाबो। एला बेचे बर भेजबो आपके भाभी जी ला। बेचे बर नहीं जान। तो देखो, रोल होए के बाद कैसे दिखत हे। एक ठो थाली दे तो वहीं में रखूं। तो मैं दे देता हूँ एला एक ठो थाली। तो ये थाली रेडी है, तो एला रखो और एला थोड़ा से साइड करो। एमे रखूं, एला देना एती बर। ये ले। अब मैं डालहूँ, फिर सॉस लगा लेता हूँ एमा। ठीक है, ये डालत हे। सब्बो में अइसने करही। ये दे बहुत सारा बने हे संगवारी हो, ये दे देख सकते हो। तेला अइसने खाबो। बची तेला अइसने खाबो, मतलब रोटी की तरह खाबो। रोटी के तरह, ओकरे वजह से अच्छा से पकाए हन ओला। देखो, ये दे अच्छा से देख लो संगवारी हो, मस्त मैदा से बना हन एला, रोटी ला। मैदा, चावल, मैदा, चावल, आटा मिक्स। तो चलो पूरा रोल होए के बाद मिलथन संगवारी हो। देखो संगवारी हो, हमर अंडा रोल पूरा बन के तैयार हे, पूरा दे रोल बना चुके हन। आप मन देखो ये दे। जे जेला लेना हे, वो आ जाओ, बहुत सारा बने हे। हमन घर में बनाहन तो 10% ऑफ हे, 30 रुपया मार्केट में रेट हे, तो 20 रुपया में बेच देबो। तो आओ जल्दी जल्दी खरीदो। तो बोलो अंडा रोल वाले, हम बोल रहे यहाँ पे देखो स्पेशल डबल अंडा के रोल बनाए हन। डबल वाले। ताकि ये गरम रही। एला भेजवात हूँ मैं अभी पार्सल, अभी पहली से ऑर्डर बुकिंग हो गई से संगवारी हो एकर। काहे कि 10% ऑफ दे दे रहे ना, नवरात्रि लगने वाला हे, ओकर वजह से ना, नवरात्रि ऑफर के चलते ना हमन एला बेच चुके हन, ऑनलाइन बुकिंग हो चुके हे ये ह फोन के द्वारा। तो संगवारी हो, ऐसे ही ऑर्डर अगर देना हे तो हमन संपर्क कर सकते हो। और अगर आप मन ला घर में भी खाना हे ना, तो आप मन घर में भी बना सकते हो। देखो आप मन का का मिला हन, का का सामग्री लगिस हे। तो संगवारी हो, फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। तो मया दुलार बनाए रखो, और हमर अंडा रोल कैसे लगिस हे तो आप मन ला चख के ही बताबो। मतलब अब वैसे तो अच्छा ही लगही। चलो फिलहाल चखबो तेला तो वीडियो नहीं बना, तो नेक्स्ट वीडियो में मिलथन संगवारी हो। हमर बनाए के तरीका कैसे लगिस हे ओला कमेंट करके जरूर बताहू। जब तक के लिए पहली बार बनाए हन हमन। पहली बार बनाए हन, हाँ। तो भी बना रहे। तो ठीक है संगवारी, मिलथन नेक्स्ट वीडियो में। अपन अपन ख्याल रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।